ऐसा इंसान है जेला खुद के तारीफ नहीं पसंद, थोड़ा सा भी तारीफ कर दिया तो शर्माथे और चुप चुप बोलथे। देखो मोर मम्मी मोर ले कितना ज़्यादा अच्छा दिखथे। काकर गाना सबसे अच्छा लगिस आप मन ला, तो मैं माँ से गाना स्टार्ट करत हूँ ना। रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी। शुरू करो अंताक्षरी, लेके प्रभु के नाम। सब्सक्राइब करो मेरे चैनल को और दबाओ घंटे को, ताकि आपको सबसे पहले मेरा वीडियो देखने को मिले। Hello, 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 hello. तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर चैनल जैस्मिन विनय राठिया व्लॉग्स मा। तो आज हमन हन मोर मायके में, मैं, मोर बहन छोटे वाली और मोर हस्बैंड। देखो, चाय तो खतम हो गइस हे, लेकिन चाय और बिस्किट के प्याले, चाय और बिस्किट के प्याले, नहीं, चाय के प्याली और बिस्किट के पैकेट ला पकड़ के बैठे हे। ये दो पैकेट बोलथे ना, एमे दो पैकेट नीचे रहले, फोकट के डालिन हे एमे, और चाय ठंडा। देखो, मैं बोलेन कि मैं चाय गरम करके लात हूँ, जाओ आँख मुँह धो के आ जाओ, तो नहीं, चाय पीने के लिए आँख मुँह धोना पड़ता है क्या? ऐसी डायलॉग मारो ना, ऐसी डायलॉग मारिन मोला। ओकर बाद में चाय गरम करके चाय लाए रूम में, एकना रखे, तेकर बाद साहब जी आँख मुँह धोए गिन। और ओकर आत ले चाय ठंडा, तो बार बार कौन जही गरम करे चाय? चाय ना पहले से ठंडा रही, थोड़े से गरम भी हुई, हल्का सा ही। अच्छा, पूरा गरम और मोर सारी से पूछ लो, मोर सारी से मिल लो, ये मोर रानी। हमन तो गरम गरम छू के देखे ना। ये रानी मोर सारी, ये रे, देखो, ये रे। हाँ, हेलो बोल। हेलो बोल रे। ए गेम खेले में बिजी है। हमन आथन तब हमर तीनों लइका मन ना बस मोबाइल दे दो एक थी, त हमन गेम खेलत रही, खेलत रही, खेलत रही। तुम्हार लइका ना सुबह ले मोला बहुत परेशान करथे। मोला तो नहीं करे परेशान। ओला कौन रुलाइस आज बताओ तुम जरा। जब एला आज पहली बार परेशान करिस ना, तो ओला एक थप्पड़ गाल कान लाइट की करत। तुम्हार लइका बड़ रोइस आज तुम्हार चक्कर में। आपके चक्कर में। चुप करा। हाँ। कौन रुलाइस ना रानी, बता दो। ये नहीं। मैं नहीं रुलाए हूँ ना रानी। वो तो आप मन के मोबाइल खोजत रहिस ना, ओला नहीं मिलिस बेचारा ला। चलो, बिस्तर में जितना भी कपड़ा है, दोनों के दोनों फोल्ड करके रखो। हाँ, इनकर सास आज मछरी साग रांधत है। चलो, दिखाबो हमन मछरी साग। माँ, हेलो, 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 हाथ ला हिला ना। हेलो, ये मोर मम्मी। चलो, दिखात हन आप मन ला सब्जी। मोर मम्मी बहुत टेस्टी टेस्टी सब्जी बनाथे, बहुत ज़्यादा टेस्टी टेस्टी। ये मछली सब्जी बन के रेडी। वाह, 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 वाह। मैं ना सो दे, मोर सो के उठत ले मम्मी के सब्जी रेडी रहिस, नहीं तो मैं रेसिपी दिखाते। मैं पहले मछली ला अच्छे से फ्राई किया गिस हे, हल्दी मिर्च मसाला डाल के फ्राई किया गिस हे। ओकर बाद एला ग्रेवी बना के मस्त, आहा, कितना टेस्टी सब्जी दिखत हे। हमर पापा उसना वाला चावल खाथे, और मोर ससुर जी भी उसना वाला चावल खाथे, तो बा ला दो बार चावल बनाना पड़थे, और मोला भी दो बार चावल बनाना पड़थे। जब इहाँ रहत रहेन ना, तब भी मैं, जब हमन ला नाश्ता करे के मन करे, मतलब कुछ और नाश्ता, सेकवा रोटी के अलावा, त पापा बर सेकवा रोटी बना के हमन बर कुछ और, जैसे चीला, पोहा वगैरह कुछ कुछ बना लेन, मोर बर, मम्मी बर। और भाई के तो ऐसा रहथे कि लेट में उठथे तो खाथे तो खाथे, नहीं तो नहीं खाए। और फिर पापा बर सेकवा रोटी। और खाना के टाइम में अगर आलू सब्जी खाना है तो अलग से बना के खाओ, नहीं और कोचई सब्जी खाना है तो अलग से सब्जी, कोचई सब्जी बना के खाओ। ओकर बाद पापा जी बर अलग सब्जी, काबर कि पापा आलू और कोचई नहीं खाए और अरवा वाला चावल नहीं खाए, तो ओकर बर उसना वाला चावल बनाना पड़थे, हमर बर अरवा चावल। फिर सब्जी बिना आलू मिक्स किया हुआ, आलू मिक्स करिहा तो पापा सब्जी नहीं खाए। यहाँ के जैसे वहाँ भी सेम। मोर ससुर जी चीला नहीं खाए न कुछ नहीं, बस सेकवा रोटी, बाकी मैगी पास्ता वगैरह कुछ कुछ बना दिहा, भजिया वगैरह तो खा लेथे। वहाँ भी यहाँ के पापा जैसे वहाँ भी मोर ससुर जी बर उसना वाला चावल बनाए ले पड़थे और बिना आलू के सब्जी। तो जैसे यहाँ सेम चलत रहिस, वैसे सेम वहाँ चलत है। दो बार नाश्ता, दो बार खाना बनाना, दोनों टाइम। हमर चावल तो बन गिस हे अरवा वाला, और ये देखो पापा बर उसना वाला चावल छांटे जात हे। ये गंजी में बनही पापा बर उसना वाला चावल। मम्मी छांटत हे कंकड़ वंकड़ या फिर काला काला चावल रथे ना, ते सब मन ला। ओकर बाद ये चावल ला छांट के एला चावल ला बनाही। ओ, मोर मम्मी तो मोर ले ज्यादा सुंदर दिखत हे। हाय। ऐसा इंसान है जेला खुद के तारीफ नहीं पसंद, थोड़ा सा भी तारीफ कर दिहा तो शर्माथे और चुप चुप बोलथे। देखो मोर मम्मी मोर ले कितना ज्यादा अच्छा दिखथे। वाह। हाय। आप मन ला बतइहा मोर मम्मी किसे लगिस। बात नहीं करे ज्यादा, ज्यादा बात नहीं करे, बहुत कम बात करथे। ओकर दमांद रही ना, तो मैं ओकर बगल में बैठे रहूँ ते टाइम तो अउ ज्यादा बात नहीं करे, बस अकेले रहूँ ते टाइम ज्यादा बात करही। तो हम बस, हाँ। चल तो सब्जी के रेसिपी बता, किसे किसे बनाए सब्जी, मछली सब्जी? बता ना। सबसे पहले मछली ला तो पापा काटिस होही। सुबह ले लेके रखे रहिन मछली ला, सुबह आए रहिस। जब भी हमन आथन ना तो एक झन अंकल हे जो ला देथे मछली, तो मछली लेके रखे रहिन सुबह सुबह, और मम्मी रखे रहिस फ्रिज मा। फिर अभी शाम के पापा काटिस, ओकर बाद अभी हमन नहीं, मैं तो सो गे रहे, मम्मी बनाइस हे। अभी तो मैं बात करे बर सीखत हूँ, पहले तो मम्मी जी से रहे, मोबाइल के आगे बातें नहीं किया जाए। आप मन बोलथा ना कि भाभी तो गूंगी है, बातें नहीं करे करके। मम्मी के गुण ला पाए हूँ शायद लगथे। मोर मम्मी भी ना बहुत धीरे बात करथे और बहुत कम बात करथे। आज की सब्जी बहुत टेस्टी बनिस हे जी। मोर सास न तुहर अच्छा बनाथे। हाँ, वो तो पता है। तुम्हारे हाथ के खा खा के बोर हो गए। कैसे लगी बताओ? अच्छा, रुके रहिहा तइहे, खात रहिहा तो सास के बनाए हुए सब्जी। अभी रानी ला होश नहीं। अभी रानी ला होश नहीं है। रानी दाई गेम खेलई में बिजी है, दे का गेम खेलत हे, एला होश नहीं है, बेहोश है बेचारी। तुम्हारे इसमें रानी मर गई। ए जीजू साली। घर आए हो तो कम से कम तुम्हारा हेल्प करना चाहिए मम्मी के। ये दिन भर सूत देथे। दिन भर कहाँ सूत हो? मझान के नहीं सूते लाए। अब मझान के का करत हो? आपका ट्रेडिंग देख रही थी जी, लेटे लेटे आपके, हमर छत्तीसगढ़ी वीडियो आए। हा हा हा। आप मन के ट्रेडिंग देखत रहे जी, आपके साथ बैठ के। ला देखो, इनकर एग्जाम चलत हे, रोज दिन है एग्जाम, आज भी रहिस, कल भी रहिस, और कल भी होही ना रानी, कल है एग्जाम। और मैडम जी यहाँ आके का गेम खेलत हे, रात भर गेम खेलही, सुबह उठ के एग्जाम दिला जाही। वैसे कितना टाइम पढ़थस रानी? हाँ, रानी। सुबह और रात को। सुबह और रात के पढ़थे, देखो। झूठा। ए आथे मोर भाई साहब, ए करा बैठ। ए दे, कोई देख के बता सकत हो, मोर ले 4 साल छोटे। तुम्हारे भाई जैसे दिखत है, देखो तो। मोर भाई। तुम शकल मैच करते तुम। करथे ना रे, देख। इधर बता दो, कमेंट करके बताओ, इधर शकल मैच करती कि नहीं। चलो, अभी हमन शुरू करबो अंताक्षरी। चल रानी, गेम बंद कर। एला 21 ठो गेम खेलना है अभी, थोड़ा सा 21 ठो। हे भगवान, गेम, गेम, गेम। मोर बहन और मोर दो झन भतीजा मन ना, बस सुबह ले मोबाइल पकड़ा दो, तहाँ किसी से कोई मतलब नहीं है। लो, लो, चल। गेम खेलत हे, बस दिन भर मोबाइल में कुछ कुछ वीडियो देखत हे। गुण तो ओकर बुआ के मैच करत होही ना। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। मैं तो सुबह ले बुआ जी, बुआ हाँ, हाँ, जब मैं तो सुबह ले उठत रहे ना, तो सुबह ले बस गेम खेले बूता करत रहे ना रानी। का? सुबह ले उठ के चलो अंताक्षरी खेलेंगे, चलो। चलो, अंताक्षरी खेलबो। कुछ खेलते हैं। शुरू करो अंताक्षरी, लेके प्रभु के नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम। ये भी माँ से, मैं माँ से गाना गाऊँ। माँ से वैसे हर किसी के माँ, मैं मामा के, मैं के माँ। माँ। माँ, माँ, गाओ ना तो। एक ठो मस्त गाना चलथे। चलो, गाओ, चलो। 6 बज के 44 मिनट होथे अउ हमन ला अंताक्षरी खेले के मन करत हे, तो जो जहाँ से जानथे वहाँ तक, वहाँ से स्टार्ट कर सकत हे, ठीक है? पासवर्ड ले लो। ठीक है जी। हाँ, हेलो। काबर कि एमन ला गाना तो गाओ पहले माँ, चलो, चलो। तो मोर पहला आए रहिस माँ से, तो आप मन बतइहा कि काकर गाना सबसे अच्छा लगिस आप मन ला। तो मैं माँ से गाना स्टार्ट करत हूँ ना। ये। देखो, गाने गाए नहीं जाने में। अच्छा है जी। माँ। तो गाना गाओ ना। अरे बार बार मारत का? हाँ, तो गाना गाओ तो। नहीं, मेरे को मारते रहते हो। ये तो ओवर एक्टिंग। हाँ। सच्ची में। चलो तो गाना गाओ। मुझको हीरा दे दे, कसमें दे वादे दे, मेरी दुआओं के इशारों को सहारे दे, दिल को ठिकाने दे, नए बहाने दे, ख्वाबों की बारिशों को मौसम के पैमाने दे, अपने करम की कर अदाएं, कर दे इधर भी तू निगाहें, सुन रहा है ना तू, रो रही हूँ मैं, सुन रहा है ना तू, क्यों रो रहा हूँ मैं। मैं। मैं, हाँ, फिर तो माँ से हो गया ना? चलो, तो कौन गाएगी? रानी गाएगी, माँ से। ऐसे घूम, ऐसे घूम, ऐसे घूम, ऐसे घूम। माँ से गा। रानी, चलो, छत्तीसगढ़ी भी गाना रही ना? हाँ। छत्तीसगढ़ी भी गा सकत है। छत्तीसगढ़ी भी गा सकत। चलो जी, रानी। चलना रहेगा। चलो गाओ। ओ, मैया यशोदा, बोलो, चलो। चलो। कुछ गाना गाना माँ से। चल। हमू मन गाबो ना रे। चल बस, ठीक है ना। तो पास, पास, 1 पॉइंट। पास, 1 पॉइंट हार जाबे ना। हाँ, चलो। 1 पॉइंट हार गइस रानी। अब मैं गा, कहीं से भी गाना रही ना, मतलब, कहीं से भी गाना रही ना। अरे, कहीं से भी गाना रही रानी। हाँ, चलो। मुझसे शादी करोगी? ये हमन चीटिंग कर दे होगा, कहीं से गाए वाला नहीं ना, तेला गाना गाना नहीं है। जवानी छुपाओगी रानी, कंवारों को कितना सताओगी रानी, रानी कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। हाँ, हाँ। चलो गा। गा से दोनों जी बाहर, ये गाए नहीं सकी, ये गाए नहीं जाने। तुरंत गा ना, और टिक टिक 10, टिक टिक 9। नहीं, इसमें नहीं दिया जाए। रही ना? टिक टिक, टाइम भाई, वो देखइया मन बोल दे। गुलाबी आंखें जो तेरी देखी, समान शराबी ये दिल हो गया, संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया। यहाँ से गाओ। चल रानी, यहाँ से गा। रानी, यहाँ से। 1 पॉइंट हार चुके हैं ना, याद रख। रानी। लो, फिर से, फिर से। चलो, चलो, गाओ। मैं कुछ नहीं जानती। चलो, गाओ, गाओ, यहाँ से, यहाँ से, यहाँ से गाओ। यहाँ से गा। यहाँ से गाओ, चलो। नहीं जानती। अरे, यहाँ से गा, 2 पॉइंट हार जाबे। चलो, मैं साथ दूंगा। यारा, ओ यारा, कॉन्ग्रेचुलेशन। मिलना हमारा, जाने क्या रंग लाएगा। हमसे बिछड़ के जो तुम जाओगे तो बड़ा पछताओगे। तो मेरे को मार मार के गाना जरूरी है का? गे, गा से, गा से मैं ही गाऊंगा क्या? टिक टिक 10, टिक टिक 9, टिक टिक 8, टिक टिक 7, टिक टिक 6। गोरी है कलाइयाँ, पहना दूँ तुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले सजना। मुझको बालमा। बालमा। चलो माँ, तो एक लाइन गाएं माँ से। मोला निक लागे रानी। मोला निक लागे रानी। पता नहीं होता है, बता। चलो, बड़े से गाओ। लाली लाली लुगरा तोर, लाली लाली लुगरा तोर, पतर पतर कनिहा तोर, मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा तोर। चलो, रानी, तुम्हारा। आहों में उनसे मुलाकात हो गई, राह में उनसे मुलाकात हो गई, जिसे डरते थे वही बात हो गई। हा, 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 हा। आहा, हा, हा, हा। हाँ, इसे ना सब कोई ला इच गाना याद आथे। मैं सब गाना जानता हूँ। इश्क करना है कर ले, इश्क इश्क में जी ले मर ले, इश्क इश्क है सबसे प्यारा। अच्छा। इश्क ही तो जिंदगी है, इश्क ही तो हर खुशी है, इश्क में सबको भुला के झूम, धूम मचा ले, धूम मचा ले, धूम मचा ले, धूम। ओ ना, 20 रुपया वाला मोबाइल के गाना याद आ गया। धूम मचाने वाला म्यूजिक। धूम। मस्त है, फिर से रानी, मस्त है। चलो। महबूबा, मैं तेरी महबूबा। महबूबा, मैं तेरी महबूबा। आगे क्या था? मैया यशोदा, ये तेरा कन्हैया, पनघट में बैठे पकड़े है मोर गाना का पूरा धज्जा करके रख देथे, मतलब एक ठो गाना के कम से कम गाना तो आत होथे ना। ना, शुरू के आथे, तहन के कछु नहीं है। कोई बात नहीं, I am remix maker, remix singer. बकवास सिंगर, बकवास, बकवास, बकवास सिंगर। देखो, मोर बाल छोटे छोटे करवा दे तो अच्छा दिखत हे मस्त। बकवास दिखत हे। ये तो मुँह छोड़ा दे, एला उड़ा दे मस्त, बाल छोटे कर दे मस्त। इधर से छोटे दिखत हे, देखो, इधर से। लइका रानी तो जीजू। हाँ, तुम तो बड़े बड़े आवा, बड़े बड़े मन से आवा, चलो। राखे ला राख पारे दुई झने डौकी। छोटकी हर लौकी धरे, बड़की धरे लौकी, मोर मरना होगे जी, नी बाँचों गौकी। गाना लगा था रानी। अरे, ओ टनाटन टूरी, तोर बाल खुला खुला। अरे, पंखा ला बंद कर दो, हम मोला तो फंसाई दे रे, दीवाना बनाई दे रे। टिड़िंग, टिड़िंग। आगे के लिरिक्स बता दो। ठीक है, अच्छा नहीं। लिरिक्स बता दो। मारता चलो, मारता चलो, रानी। लिरिक्स बता। लिरिक्स बता। रानी शुरू हो जा, रानी शुरू हो जा। ए मन ना गाए बर नहीं आए और ड्रामा करते हैं। लिरिक्स बताओ, आगे के लिरिक्स बता दो। बहुत पुराना गाना है। एती जथंव त ओती जथस, ओती जथंव त एती ओ। मोरे मंतर के का जादू मंतर तेहा डाले हस ओ। ठीक है, बिन मार मोला झोलटू बना दे हे ओ। ओहो, कोई शक है? मोला झोलटू राम। चलो, एक ठी नागपुरी गाना गाथन मस्त। चलो। स्टार्ट करो। तू लड़की है बेबी, ऑप्शनल कहाँ से शुरू होता है? पहले तो कहते थे शादी करूंगा, फिर फिल्म दिखाने डेटिंग पे जानू मैं रांची ले जाऊंगा। क्या हुआ तेरा वादा, बोल दो ना रे, बोल दो ना रे। मोर गाना ला पूरा खच्चा खड़ी करके रख देते हैं कि कैसे गाना गानी है। गाना तेला दिल कर दे। तू लड़की है बेबी। हाँ, शुरू हो जा बस, लास्ट में शुरू हो जा। गाना के, गाना के, गाना के। तेरे लिए हम मर जाएंगे। नहीं, छोड़ तुम्हारा, चलो, दूर वाला गाओ। तू लड़की है बेबी, ऑक्सीजन नहीं कि तेरे बिना हम मर चलो, आप अपना लिरिक गाना, हम अपना लिरिक गाना, आप गाओ, तू अकेले गाओ। पहले तो कहते थे शादी करूंगा, डेटिंग पे जानू मैं रांची ले जाऊंगा, क्या हुआ तेरा वादा, बोल दो ना रे, बोल दो ना रे, हाँ बोल दो ना रे। तूने भी तो दिल मेरा तोड़ा है, तूने मेरा साथ मेरा तूने गोरी छोड़ा है। लेकिन तू लड़की है बेबी, ऑक्सीजन नहीं कि तेरे बिना हम मर जाएंगे। हमने तो कहा था शादी करेंगे, करके दिखाए शादी, बारात लेके आए। नहीं जाने, नहीं जाने। भी वादा मेरा तोड़ा है रे। तू लड़की है बेबी, ऑक्सीजन नहीं कि तेरे बिना हम मर जाएंगे। तो चलो, आज की वीडियो बस यहीं तक रही। टाटा। अभी मोर दादा के कॉल आथे, तो हमन कॉल अटेंड कर लेथन। और वीडियो कैसे लगिस बतइहा, और काकर गाना सबसे बढ़िया रहिस बतइहा। इनकर गाना अउ अंताक्षरी सुनना हे तो बताइए, काबर कि अभी ना इनकर गाना तो ना लिरिक्स मतलब पूरा भूल जाथे, कहाँ से कहाँ उठा के गाना, समझ में नहीं आए। चलो, तो सब्सक्राइब कर दो जल्दी से, लाइक कर। अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो और